अडानी जो हे लाखों पेड़ ला काट देथे। सरकारी आंकड़ा बहुत कम रहिथे। हमेशा आप मन देखू कि जब कोनो तियन बड़े दुर्घटना होथे, तब भी 100 झन मरथे, तब सरकारी आंकड़ा मिलथे 30 झन के। लेकिन यहाँ लाखों पेड़ ला जो है अडानी काट देथे, अउ लाखों पेड़ ला अडानी काटे के बाद कहाथे अधिकारी मन ह, सरकारी अधिकारी मन ह कि 1000 पेड़ मात्र कटने वाला है जंगल में। आप मन देखव, एक बार कैमरा ऊपर करके दिखाओ भैया। आप मन देखव, ये जंगल ला देख के अनुमान लगाओ कि कतना पेड़ यहाँ से कटही। काबर कि 1000 के जो आंकड़ा है, वो ह नगण्य है, कुछ भी नहीं होगा सामने में। लाखों पेड़ जो है अडानी ह यहाँ काट के बर्बाद कर दिही। अउ जो प्रशासन है, जो अधिकारी मन है, वो मन ह शांतिपूर्वक, काबर कि सरकार के आदेश के निर्वहन करत हे, पालन करत हे, तेकर पाके जो अडानी ला जो लाखों पेड़ है, मोर पीछू में जो कटे है, वो पेड़ ला काटे के परमिशन दे दे हे। हमन यहाँ आए बर बहुत मेहनत करे हन, आप तक ये ग्राउंड रिपोर्ट ला दिखाए बर। काबर बहुत कम पत्रकार है, बहुत कम रिपोर्टर है जो यहाँ तक आही अउ आप मन के, जो सरकार है, जो अडानी है, ये विध्वंस करत है, वो विध्वंस ला दिखा पाही।